नमस्कार, जय जोहार, मैं गुलशन देवांगन और आप मन देखत हो सीजी नेटवर्क। जैसे कि आप मन जानत हो, मैं सीजी नेटवर्क के माध्यम से लगातार छत्तीसगढ़ के कला, संस्कृति और राजनीति जगत से नवा नवा काफी अच्छा नाम हवे, फिल्म के नाम ला देखते हुए हम काफी प्रभावित भी हुए हो। तो हमर साथ हवे ये फिल्म के मुख्य नायक पैंथर जयकिशन, मुख्य नायिका रानू वर्मा जी, साथ में वरिष्ठ कलाकार, जो सीनियर कलाकार हे, ललित उपाध्याय जी, साथ में फिल्म के निर्देशक महोदय जी भी हवे। तो हमन गोठ बात करथन, जानथन ये फिल्म के बारे में, कब तक फ्लोर में आही और ये फिल्म के शूटिंग ह कब चालू होही। तो सबसे पहले पैंथर भाई, आपके स्वागत है चैनल में। बहुत बहुत धन्यवाद गुलशन भाई। जैसे कि आप मन ह हमेशा मीडिया कवर करते रहिथो हमर फिल्मी कलाकार मन ला, और आप तो मोर पहली से दोस्त यार भी हो, तो आप मन के बहुत बहुत धन्यवाद जो हमन ला कवरेज करत हो। तो ये फिल्म ह मुताबिक करीबन हफ्ता 10 दिन के अंदर शूटिंग शुरू हो जाही, और अगर सब सही रही भाई, तो ज़्यादा से ज़्यादा हमर फिल्म ह नवा साल में या ओकर कुछ आगे फ्लोर पे आए के उम्मीद है। आगे पीछे होत रहिथे जुबान के, लेकिन एक है आए के उम्मीद। अच्छा, ये एक ठन बात कैसे होथे ना कि जब फिल्म शूट होथे या फिर फिल्म आपके पास आथे, ये आथे अउ जाथे, यानी आपके पास कैसे आथे, एक ठो रहिथे ना कि आप ला ये फिल्म कैसे मिलिस हे? तो ये बड़ा गजब के बात है, कारण कि ये फिल्म बनैया रहिस हे गजब लव स्टोरी 2019 के लास्ट में, फिर कुछ कारणवश प्रोड्यूसर के परेशानी होइस हे, फिर हम ह गे हन 2020 में आ गेन, और 2020 ला तो आप ला छिपे नहीं है का होइस हे, विश्वव्यापी महामारी कोरोना आइस हे, तेकर वजह से रुक गे, और ऐसे रुकिस कि रुकिस हे, तो फाइनली आज 2022 में भगवान के कृपा से हमर ये फिल्म चालू होथे, आज मुहूर्त संपन्न होइस हे, और बहुत बहुत वरिष्ठ कलाकार ललित उपाध्याय जी के सानिध्य में हमन काम करे ले मिलत हे। ये हमन मन के लिए एकदम धन्य के बात है, और सर से हमला बहुत सीखना है, और आगे बहुत सीखबो और सर के मार्गदर्शन में लेके आगे बढ़बो। बिल्कुल, आप जो बात बोले हो। अच्छा, एमा जो है पैंथर के जो है अपन मुख्य नायक के तौर पे अपन जानत हन, जैसे कि आने वाले जो फिल्म में आपके हम जो किरदार के बारे में थोड़ा जानना चाहबो, काबर कि आप तो वैसे भी आप मोस्टली लगभग छत्तीसगढ़ के 70% फिल्मों में लगभग दिखत रहिथो, कोनो फिल्म में पिताजी के रोल, कोनो फिल्म में विलन के रोल, ऐसे टाइप के वैरियस टाइप ऑफ आप मन के जो रोल दिखथे, पर ये फिल्म में कैसे टाइप से किरदार हवे, ये ला थोड़ा सा आप मन बताओ शॉर्ट में ही। सबले पहले तो आप सबो दर्शक मन ला जय जोहार, और जय जोहार सीजी अउ उनकर पत्रकार महोदय के, कि हमर मन के न्यूज़ ला आप मन तक पहुंचाथे। मोर किरदार से संबंधित का कि अब तो भाई माथा म सील लिखा गे हे, बुढ़वा कहे के मतलब ददा, नहीं, कभी हीरो के तो कभी हीरोइन के, तो यहू मा ददा के कैरेक्टर करत हूँ। और गजब लव स्टोरी हमर आपके 10 से 11 तारीख से शूटिंग स्टार्ट हो जाही, जेकर मुहूर्त आज कर डरे हैं। और पिक्चर के कहानी बहुत ही सुंदर है, एमा आप बर मया भी है, दुलार भी है, तो कॉमेडी भी है, तो एक्शन भी है, पारिवारिक ताना बाना भी है, मतलब पूरी तरह से एंटरटेनमेंट फिल्म बनाथे, जेन आप मन के सुंदर मनोरंजन करही। बहुत बहुत धन्यवाद सर आपके। हमारे साथ ये फिल्म के जो है मुख्य नायिका रानू वर्मा जी, अभी हमन गोठ बात करथन कि कैसे ओला ये फिल्म मिलिस और कैसन टाइप के ओकर मन के किरदार नजर आने वाले। सबसे पहले रानू जी, आपके स्वागत है चैनल में। आप सबो झन के बहुत बहुत धन्यवाद। मोला बहुत खुशी है कि मोला ये पिक्चर मिले हवय। ये बहुत ही सुंदर पिक्चर है, गजब लव स्टोरी नाम से ही आप मन समझ सकते हो कितना अच्छा मूवी है। अपील करूँ आप मन से कि जरूर एला देखे बर जाओ। Thank you. ऐसे हरे कि ये फिल्म जो है आपके भी डेब्यू फिल्म हवय, तो एज अ डेब्यू आर्टिस्ट आप मन कैसे देखथो ये फिल्म में अपन आप ला कैसे आप मन देखथो? मोर लिए बहुत सौभाग्य की बात है कि ये मोर पहला पिक्चर हरे और ये पिक्चर मोला पिंकी दीदी के थ्रू मिले हवे। ओकर भी बहुत बहुत धन्यवाद करता हूँ मैं आप मन के। अतना अच्छा प्यार हवे, ओकर वजह से मोला ये पिक्चर मिले और हमेशा अपन प्यार ला बनाए रखो सबसे। हाँ, जो सवाल मैं पूछे रहे हूँ, फिलहाल मैडम हा जवाब नहीं दे पाइस, लेकिन मैं फिर भी आप ला वो चीज़ की बता देता हूँ कि का होथे कि जब आर्टिस्ट डेब्यू करथे तो ओकर लिए एक चुनौतीपूर्ण रहिथे, फिल्म जो पहला रहिथे तो वहाँ पर एक चैलेंजिंग काम हो जाथे ओकर लिए। तो ये भी मैम के साथ भी हवे। तो एकर साथ हमर फिल्म के निर्देशक भी हवे, देवांगन जी, हमन ओकर से गोठ बात करथन। सर, आपके भी स्वागत है चैनल में। जय जोहार संगवारी हो। वैसे तो ये फिल्म में मोर पहली बार डायरेक्शन के काम होथे। एकर से पहली मैं करे हूँ, एडी के काम करे हूँ एकर से पहली। तो एकर से पहले अपन फिल्म करेन रोमियो गंवई के, मैं एडी के काम करे रहूँ। तो अब पहली बार कृष्णा भाई के माध्यम से मोला मिलिस कि डायरेक्टर के मौका। तो मैं कोशिश रहे कि बहुत बेहतर हो। अब काबर कि अब जानत हो कि अपन गांव में अपन गांव नाम बढ़ाए बर अपन कुछ ऐसे करूँ करके ये भी मोर रहिस, त लोकेशन अपन यही बनाए मैं। तो एकर से अब चाहत हूँ कि गांव वाला भी अच्छा ये करे, गांव वाला मन के साथ रहे। और यही से आज से ही मतलब मोर गांव वाले मन जब साथ दे तो ऐसे लगे कि मोर नाम बढ़े और मोर गांव नाम चले। अच्छा, ये फिल्म के जो टाइटल हवे गजब लव स्टोरी, एकर से एक चीज समझ में आथे कि ये थोड़ा सा डिफरेंट हवे। और ये जो है, मैं एक सवाल रही मोला आपसे कि ये जो फिल्म है, दर्शक ला काबर पसंद आई? ये फिल्म में ऐसे का हवे जो दर्शक आपके फिल्म ला देखे ल जाही? ये फिल्म में ऐसे चीज है, एमा स्टोरी है कि मतलब एमा पुनर्जन्म वाला स्टोरी, लेकिन एमा जो अपन अलग से पिक्चर देखथन ओकर से हट के, काबर कि एमा पुनर्जन्म दिखा जी, लेकिन एमा अउ आगे तो थिएटर के बाद ही पता चली कि काहे कि अभी पूरा चीज ल बता देबे तो वही भी। तो एकर से मतलब प्रोडक्शन मैनेजर भैया महावीर भैया भी शुक्रगुजार करता हूँ, धन्यवाद देवता हूँ कृष्णा सिन्हा भाई ला, और अपन बड़े बड़े कलाकार इस ललित उपाध्याय सर सब, और हमर भाई जय किशन, एमन ला सब ला, रेणु वर्मा जी, सब ला मैं धन्यवाद देता हूँ कि अपन फिल्म के मुहूर्त करे बर आइस। और ये चाहता हूँ कि अपन शूट के दौरान जितना अच्छा से अच्छा हो सके एवं प्रचार हो, प्रसार हो और ये फिल्म सुपर डुपर हिट हो, यही बस है। बहुत बहुत धन्यवाद आपके चैनल में आए बर। तो संगवारी हो, हमन जानेन फिल्म गजब लव स्टोरी के बारे में। आज जो फिल्म के मुहूर्त होइस हे, काफी अच्छा यह जो मुहूर्त रहिस और ये फिल्म में जो मुख्य किरदार में जो पैंथर किशन जी, मुख्य नायिका में जो है रानू वर्मा जी, ऐसा टाइप के नया डेब्यू आर्टिस्ट आपके सामने आत हे और यहाँ पर वरिष्ठ कलाकार ललित उपाध्याय जी भी रहिस हे। तो यह फिल्म बहुत सुघर होने वाला है। तब तक ले बने रहो आप सीजी नेटवर्क के साथ। कैमरा पर्सन चंदन के साथ मैं गुलशन देवांगन। जय जोहार, जय छत्तीसगढ़, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया।